सारे भाई ना भाई मेरी राम राम। मैं इस टाइम हर्बल पार्क में हूँ और आप देखने लग रहे होगे ना, ये झूले से हैं यहाँ पे। देखो, इस टाइप की झूला भी होगा, ये झूला भी होगा। कंप्लेंट है यहाँ की, जब ये झूले लगे तो ये ख़राब लगे हैं। वैसे तो ये फ्री में लगे हैं, लेकिन सरकार का तो बजट कहीं ना कहीं लगा ही होगा इसमें। जब ये झूले यहाँ लगे तो इनमें कहीं ना कहीं बेरिंग, गोली, कहीं ना कहीं दिक्कत है। पूछ लेते हैं। राम राम। राम राम जी। अंकल जी, के कुछ दिक्कत आ रही है इनमें? मैं इनमें दिक्कत, सारे हाल रहे हैं, उसकी गोली फूट रही है, उस पर लगी दो। अच्छा जी। और इनमें भी सेट तन, सारे में सेट तन। तो ये चोट मारने का काम कर रहे हैं? भी मार दे जी, मार दे, क्यों नहीं? जब खराब हो रही है तो पहले ये थोड़े लागण में फर्क रह रहा था, वहाँ सारे हालण लगे, वो तो फिर पाड़ी के ला दिए हटके। अच्छा, अच्छा, पहले तो लागण में फर्क रहा। लागण में फर्क रह गया। और ये भी इनमें गोली गालियाँ में सारा में दिक्कत है थोड़ी घणी। ओके, चलो देख लें जी कौन कौन से हैं। तो भाई मन तो देख ली, तो मैं दिखा देता हूँ आपको। बेटा एक बार उतरियो नीचे। देखो जी, जो यो झूला है, इस झूले में या जो चीज़ है ना, ये आपको मैं दिखा पाऊँ तो ये देखो, ये बाहर निकल रहे हैं तार सी, छोटी छोटी सी। और हाँ, बेरिंग फूट रहा है और इसकी गोलियां भी नीचे पड़ी हैं थोड़ी सी। तो इस टाइप से ये हो गया। और आपने दिखाऊं मैं, अब एक ये झूला है, झूला क्या है, मतलब ये साइकिलिंग टाइप में अगर देखो, ये चीज़ ये बाहर निकल गई। गोली निकल रही है इधर से, देखो। हाँ, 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 देखो, देखो, देखो जी। और इसकी कुछ गोलियां हैं जो नीचे भी पड़ी हैं निकल के, देखो जी। और इधर से दिखाऊं तो मैं आपको, ये जी, देखो, साइड से भी निकल, इधर से। ये साइड भी फूट रही है, देखो ये। देखो जी, ये इधर से ये गोलियां भी निकली पड़ी हैं, फूटी पड़ी हैं। सेम इधर भी ऐसा ही हो रहा है जी। और इधर देखो ये, ये नीचे देखो कितना लोहा कट कट के पड़ा है। हाँ जी, नीचे लोहा शायद इसमें दिख भी ना पा रहा हो, लेकिन ये छोटा छोटा देखो ये लोहा बारीक बिल्कुल माइम पीस कर यो नीचे पड़ा ही है। ऊपर रख दे, ऊपर से देखता हो। सारे बैरिंग है, ये बैरिंग टूट गई। ये रहा, देखो जी, ये सारे कचरा निकल रहा है इसमें से। इसके अंदर से जो ये बैरिंग से थे, ये तार सी बन बन के इनके। ये देखो। देखो। ठीक है जी, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। अच्छा जी, अगर इधर का दिखाऊं, हटी बेटा एक बारी। इधर मैं इस बैरिंग में इधर आवाज़ है, इधर एक बैरिंग सा सिस्टम है, उसमें आवाज़ है। जब इस पे करे हैं तब वो कट कट की आवाज़ आवे है, तो यो भी ख़राब है। इधर से वे जो हैं उनमें भी दिक्कत है। तो ये किन आने लगाए थे जी? रेड क्रॉस की तरफ से लगे थे जी? पता नहीं जी किसकी तरफ से लगे थे, डीसी की तरफ से ऑर्डर आए थे मेरे डीसी की तरफ से ऑर्डर आए थे। डीसी की तरफ से जी? हाँ जी। तो ये डीसी की तरफ से लगे थे जी, और शायद मेरे ख्याल तब तो डीसी साहब चेंज भी हो गए यहाँ से, है ना? खत्री साहब थे यहाँ पे। खत्री साहब का तबादला हो गया। हाँ जी, उनका तबादला शायद गुड़गांव में होगा। ये पता नहीं। गुड़गांव होगा उनका। तो जी, अब जो भी यहाँ पे हैं मुख्य बड़े अधिकारी, वो इस पर थोड़ा सा संज्ञान ले। और ये हमारे बुज़ुर्गों के लिए या जिनके हाथों में, पाँव में, जोड़ों में जो दर्द है, उनके लिए हैं ये मशीनें। तो जी, संज्ञान ले और को थोड़ा सा उपचार जल्दी से एक्सचेंज ऑफर करवाएं जी। धन्यवाद जी। एक बार पहले भी गलत गाड़ गए थे। अच्छा जी। कच्चे पर लगा के नट टाइट नहीं करके गए, ये दोबारा पाड़ के फिर लगा पाड़ के लाए हो तो बताया। तो पहले गलत लगा के थे जी, नट भी नहीं टाइट करे थे। ये नट बिल्कुल लूज छोड़ गए। हाँ जी। और इनको यूं का यूं छोड़ गए, फिर वो लोग एक्सरसाइज करने लगे तो ये हिल गए। हिल गए जी। सारे हिल गए थे। तो ये दोबारा फिर, मतलब, ये पाड़ के दोबारा फिर लगाए हैं, मतलब, ये भी तो हमारा ही नुकसान है। ठीक बात है जी। दोबारा लगाए हैं, मतलब, फिर दोबारा सेट करे हैं। ये दोबारा भी मिस्त्री लगे, पैसे लगे, खराब तो हुए। सारे डुप्लीकेट वो लगा रखे हैं इनमें। तो जी, इसको एक्सचेंज करवाओ या बदलाओ, जैसा भी आपको लगे जी, करना सर। धन्यवाद। जय हिंद।